ससंग चक्रम सुगंधिकुंडलम सविता वस्त्रम सरसू सुरैना डी साइड सुरैना सुरैना ओम नारायण वासुदेवाय विष्णु प्रचोदयात् ओम विश्व विष्णु ओम जस्य स्मरण मात्रेण जन्म संसार बंधनात् विमुच्यते नमः तस्मै विष्णवे प्रविष्णवे नमः समस्त भूतानां आदि भूताय बुद्धि अनेक रूप रूपाय विष्णवे प्रविष्णवे श्री वैशंपायनवाच श्रुत्वा धर्मानुशेषेण पावनानि च सर्वश युधिष्ठिर सन्तनर्व पुनरेकव्यभाषत स युधिष्ठिरोवाच किमेकं दैवतं लोके किं व्यापकं परायणं सुवन्तो कर्मचेन्द्र पाप्न्यो मानर्वासुवं को धर्म सर्वधर्माणां भवतः परं मद किं जप्नं चिदयन्तो जन्म संसार बन्धनात् श्री विष्णुवाच जनप्रभु देवदेवमनन्तं पुरुषोत्तम नाम सहस्रेण पुरुष सप्ततिथ त्वमेव चार्च्या नित्यं भक्त्या पुरुषमोघं ध्यान स्तुवनमस्य जजमानस्तमेव च अनादिर्निरं विष्णुं सर्वं